जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत है आप मन के, आप मन के यूट्यूब चैनल पूर्णिमा सीजी ब्लॉग में। आशा करत हूँ आप मन स्वस्थ मस्त होहू। और ना संगवारी हो, मैं हर जात हूँ आज बैंक चेक करे बर कि महतारी वंदन योजना के पैसा मोर अकाउंट में आए है कि नहीं आए है। और ना, मतलब कि कुछ कुछ प्रॉब्लम भी हो गई संगवारी हो, है ना। मोर पास जो मैं खाता खुलवाए हूँ ना, तेकर पासबुक भी नहीं है, तो चेक भी करेंगे और पासबुक भी लेके आबो। तो चलो चलथन और वहीं जाके मिलबो। तो देखव आप मन, मैं हर पहुँच गए बैंक और यहाँ पे साइन वाइन करके, मतलब कि जो काउंटर है ना पैसा जमा करे वाला, पैसा जिन, मतलब कि जहाँ से निकलथे कैश काउंटर, तो वहाँ पे जहूँ मैं हर। तो देखो यहाँ पे फिलअप कर ले हूँ, है ना, और साइन वगैरह करके जात हूँ अपन पासबुक नया वाला जो मिले है तेन ला, और फिर पता करहूँ कि वहाँ पैसा मोर निकलत हे कि नहीं निकलत हे और आहे कि नहीं आहे तेन ह। तो देखो संगवारी हो, यहाँ पे बैंक ऑफ बड़ौदा के, मतलब कि बैंक में हरे, तो यही है मोर पासबुक। तो आगे हे ऐसे करके बोलिस हे पैसा। और ना, मतलब कि जो नया वाला अकाउंट खुलाए रहे हूँ ना मैं हर, तेन में आ चुके रहिस हे मोर, और मोला मोर पता ही भी नहीं रहिस हे, है ना। तो फिर देखव यहाँ पे मैं पहुँच गए हूँ और यहाँ पे से ही छोटे ब्रांच है बैंक ऑफ बड़ौदा के, है ना। तो ग्राहक सेवा केंद्र, तो यहीं पे आए रहेन, देखव आप मन। तो फिर आगे मोर पैसा। अब चलो फिर यहाँ पे मोर थंब लगात हे, है ना, आधार लिंक हो चुके हे, तो यहीं से ही निकलही मोर पैसा। तो चलो फिर थंब लगा लेव मेहर और आगे पैसा। तो संगवारी हो, मेहर आगे देखेव ना, आप मन बैंक गे रहे और ग्राहक सेवा केंद्र वाला है, मतलब बैंक गे ना, तो बोलिस कि यहाँ का, मतलब ओमन पासबुक वगैरह दिस हाबे, है ना। और ना संगवारी हो, आगे है मोर अकाउंट में पैसा, एकदम खुशी लागे संगवारी हो। मतलब कि देखेव ना, कि मैं सोचत रहा हूँ कि प्रॉब्लम बताथे ना, मैसेज आए ना, कुछ आए, काबर कि मोर मैसेज वैसेज बस नहीं आ रहिस हे। और 8 तारीख को ना वो वाला मैसेज आ रहिस कि आपके अकाउंट में डल जाएगा, ऐसे सबके मैसेज आ रहिस ना वैसे, लेकिन ये वाला मैसेज नहीं आ रहिस कि पैसा आ गए है, ऐसे वाला जो आइस ना, तेन वाला मैसेज नहीं आ रहिस संगवारी हो। तो एकदम टेंशन होत रहे मोर, आही कि नहीं आही, फॉर्म ला भरे हूँ और पैसा आही कि नहीं आही, ऐसे करके। तो आ गए और देखो ऊपर ले ना दूध लेके आए हैं, मतलब कि अभी हमारे घर पास जो दूध देथे ना, ओकर यहाँ दूध नहीं होथे, तो वो दूध बंद है, तो लेके आए हैं, काबर लइका वाला दूध पीथे ना, है ना संगवारी हो। तो का बतात रहे हूँ आप मन ला, हाँ, तो नहीं आए है, ऐसे करके एकदम टेंशन होत रहिस हे। अब मोर अकाउंट में पैसा आ गए संगवारी हो, है ना। और देखेव ना आप मन ला, लेकिन पैसा है तो मैं, है ना, निकाले नहीं हूँ अभी। एकदम खुशी होथे कि मोर अकाउंट में भी पैसा आ गए ना संगवारी हो। चलबो अब शॉपिंग करे ला, पैसा तो आ गए है, है ना। और मिलिस मोर नया वाला पासबुक, जेन ला दिखात हूँ आप मन ला, मतलब कि ना मैं खोलवा डाले रहे हूँ, और जो जन धन योजना के टाइम खुलत रहिस ना संगवारी हो, तब मैं खुला चुका रहा हूँ, लेकिन ना मैं हर अपन पासबुक ला लाए बर भूल गए रहा हूँ। देखव आप मन, पासबुक ला लाए भूल गए रहे हूँ, एकरे कारण ना मोर पता ही नहीं चलत रहा है कि मतलब कौन से मोर अकाउंट में आए है, ऐसे करके। बाकी सब अकाउंट मन ला एकर पापा हा पता करिस और है दो तीन ठो तेन में, तो वे तो नहीं आए है ऐसे करके। तो फिर ये जन धन में खुला के रखे रहे हूँ ना, तेन वाला हरे। और आगे संगवारी हो मोर पैसा और पासबुक भी मिल गया। जब मर्जी रही तब निकालहूँ और शॉपिंग करहूँ। तो चलो संगवारी हो, ये वाला वीडियो ला यहीं पे एंड करथन। अब आप मन के भी कौन कौन के पैसा आ गए महतारी वंदन योजना वाला, तेला कमेंट करके जरूर बताना। तब फिर चलबो शॉपिंग में। तो चलो मिलबो नया ब्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, टाटा बाय बाय।